कलाकार के नगरी हयो तो अपने कलाकार बैठल बा हमार बहुत सुंदर व्यास तूफानी लाल यादव जी ए भाई और नितेश बाबू भी एक कलाकार के नगरी है ये केहू ऐसा व्यास के हम दुगला ना लड़ने हो सही बात है। ए मौसी मौसा कुछ कहले हैं पूछ ले। अब बड़ी सुंदर बेंजू वादक हमारा चुन बाबा के वहाँ के कुछ लागी ले है पिंटू बाबा आज मनीषा जी के खींचे आयल बनी फोटो ना हो आ वीडियो वीडियो हमारो वीडियो मैं खींचते न बनी तो वो जाके कहब न कि दो लेडीज में दो गोला रहल हो हां महिला अब बढ़िया से लिखे चढ़ाब लोगे अच्छा कहे के बा अरे आइल बटे अरे कौनो बीमारी रे हमारा देश में अरे आइल बटे अरे कौनो बीमारी रे देश में आइल बाटे कौनो बीमारी देश में आइल बा कौनो बीमारी देश में आइल बा कौनो बीमारी देश में आइल बा कौनो बीमारी तूने गजब रचा भगवान मनीषा हमारा नस्ला पर मौज है आ दू गो तरह के चीज के हम कहब तरा बढ़े के आगे बहुत समय बा तहर लाइफ बा आगे बढ़ सकत रू आंख मत मारो यार तू इतना आंख मार तर तरा आंख मारला से हम परेशान हो गइल बा हां पूरा मंडली पर घूम घूम आंख मार रही तू आंख मार तर हम करेजा पे जाके लागता सारा YouTube चैनल गवाह बा तू आंख मार तर तू वीडियो देख लिए बहन भाई भाई अरे के ना बुझे लेके घूमता कटारी रे हाथ में लेके घूमता कटारी देखो गाना बजाना बुढ़ापा पर ले सीखे के बाद अब भाई हम ब्यास थोड़ा भेल बनी हम ब्यास ना हई ना जितना हमारे YouTube चैनल के दर्शक बा जितना हमारे सामने हमारे भाई लोग बैठल बा सबके चरण के हम दास बने हम ब्यास नहीं की ना अब ब्यास हम होइए ना पाए बड़े सुंदर कलाकार तूफानी लाल यादव जी आइयो गमला स्वागत रो करी हम हजारों हजार का आशीर्वाद दिले बनी नमस्कार रही ये धरती की जगह पहिर ली अरे देवर ही पहिर ली नहीं टेंशन नहीं के एक जनावी तूफानी लाल यादव बाड़े हां हाडा आदमी हमर दबा अरे छोड़ी बात छोड़ी तो देखो काट कहां बके गावला से दुगो ना कुछ ना होई कुछ समझे के चाहिए है देखो भाई भाई
चाहिए। अरे के ना बुझे लेके घूमता कटारी रे हाथ में लेके घूमता कटारी। भाई भाई के ना बुझे लेके घूमता कटारी रे हाथ में और लेके घूमता कटारी। आजकल एगो ब्यास के गाड़ी देते था, एगो जेंट्स एगो लेडीज के गाड़ी देते था। आ कहता कि चलो ना देखो तनी कितना का बतारू। अरे पागल, चलना है तुम कलाकार हो तो हाथ में लेके साथ मिला के चलो, तब तुम कलाकार हो। तुम हमको 4 गाड़ी दोगे तो हमको तो 8 देना ही पड़ेगा। ऐसे पहले ब्यास में सुधरो तब लेडीज में सुधरी। भाई भाई के ना बुझे लेके घूमता कटारी रे हाथ में लेके घूमता कटारी। और रुपया पैसा और कर्जा लेके करता रे रोज फौदारी रे। देश में आई कौन बीमारी। लास्ट में कहे के बाद नवा महीना अरे कर भगे रखली महतारी रे पेट में रखली महतारी। भाई लोग जवन महतारी अपना पेट में 9 महीना जौना बच्चा के रख तड़ी इतना दुख से कष्ट से पैदा कर तड़ी ओके पोस्ट पाल के बड़ा कर तड़ी। ओ बेटा के बियाह होता तो मेहरारू लेके अलगा हो जाता, महतारी के किनारा कर देता। ओ महतारी खाती कहे के बाप 9 महीना अरे कर भगे राखली महतारी हो पेट में राखली महतारी। मनीषा कहतारू कि नाचे के चाहिए हो है 86 किलो वजन बा, अगर आधा अंगमा काट के तरफ दाब दी तबू तू दबा जाइबू। 86 किलो वजन बा, तार 40 किलो से ज्यादा ना हो, 45 किलो से। अगर आधा अंगमा काट के धो देता तबू तू 50
महतारी हो गई। हाँ तू नाचा मौसी तोहर नाचे के उम्र बा इनकर उम्र अब तू नाचो नची हो लेकिन बच के नची हो ना तो लोग कहेला कि जे नाचल उ बाचल ना। हाँ एकदम बच के नाचे के बाद हमार उम्र देखे नाचे के तोह के नचाए भाई ओ हम महतारी बिहल जाता ओ हम महतारी के और बिहल जाता आर चुन चुन के गाली रे देश में देश में आई कौन बीमारी आई कौन आप सबके एगो चेतावनी भजन रहल है।